वा, वा। आजेरो कार्यक्रम। हाव। संत चापालाल महाराज। वा रे वा, ओर जयंती। येर जयंती निमित्त। हाव। आज बंजारा भजन साजरो वेरो छ। वा, वा, वा। तू एवढी सरक। ओर सारू संत महात्मा के नाके। वा। काया सोने की रे सोने की, बार बार नहीं आने की। पच करतानी। हाव। ई सोने सरीक वेळा छ। वा, वा, वा। ई संधी छ। हाव। ये संधी माई। हा। सदा ल भिया। वा। नी तो वेळा फेर मळे नी। मळे नी। कैक लोक नगारा फोडतानी चलगे। चलगे, चलगे। कैक लोक नगारा फुटगो। हाव। पण से नगारा फोड फोडन चलगे। वा, अब। कैक लोक चलगे। चलगे। आपण भी जायवाळा छा। आपण भी जायवाळा छा। हाव। येम काई फेरफार छेनी। आहा। पच करतानी। वा। संत महात्मा कछ। काई? मज पामरासी काय थोर, पण पायीची वाण। पायीची वाण पायीच बरी। पच ओर सारू। वा, वा, वा। बोल सद्गुरुनाथ महाराज की जय। श्री संत सेवादास महाराज की जय। हाक मारू गुरुरी माओ। अरे राजा राम रे मा। चराचरे माई वास करेवाळ गुरुदेव शक्ती। वा रे वा। ये चालू विषय पर सरदारजी महाराज, रेवा परसोडा। वा। ये हमार महाराज सामून 21 रुपये मानधन मिळाल्याबद्दल धन्यवाद। तुळसाबाई दामोदरजी आडे, या हमार बाई सामून 21 रुपये मानधन मिळाल्याबद्दल धन्यवाद। हा वा। मोहन राठोड, ये राठोड साहेब सामून 21 रुपये मानधन मिळाल्याबद्दल धन्यवाद। वासुदेवजी आडे, 101 रुपये मानधन मिळाल्याबद्दल धन्यवाद। पंडितरावजी आडे, या हमार भेनोई सामून 21 रुपये मानधन मिळाल्याबद्दल धन्यवाद। केशव आडे, या आडे साहेब सामून 11 रुपये मानधन मिळाल्याबद्दल धन्यवाद। बस करतानी। वा, वा। भजन कच संत महात्मा के नाके। हा, वा। सतगुरु कन मोटो बंधारा छे, ओ ज्ञानेरी खदान छे। वा भाई वा। कन मोटो बंधारा छे, ओ कन मोटी बंधारा छे। कन मोटो बंधारा छे, ओ ज्ञानेरी खदान छे। कन मोटो बंधारा छे, ओ कन मोटी खदान छे। गुरुदेव कन मोटो बंधारा छे। वा, वा, वा। आरामेत बोल, आरामेत बोल, आरामेत बोल। पछ करतानी। हा, हा। चंचल येन विश्वेर गोडी। वा, वा, वा। पाच भाई मार मेले। मार मेले आडी। पाचीरो पाच साधन छ। हा। ओ ज्ञानेरी खदान। खदान छ। सदाशिव राठोड। एनु, या हमार फुफी बेटा भाई सामून 51 रुपयेरो मानधन मळो बद्दल धन्यवाद। दारकाबाई आडे, या हमार, हा, ई दारकाबाई आडे हमार भांजी, उनुर सामून 11 रुपयेरो मानधन मळो बद्दल धन्यवाद। रवीन आडे, या आडे साहेब सामून 11 रुपयेरो मानधन मळो बद्दल धन्यवाद। सतगुरु कन मोटो बांधाणा छे। कन मोटे गजानन। गुरुदेव कन मोटो गजानन। ओ कन मोटे गजानन। वाह भाई वाह। सतगुरु कन मोठो बंधारण छ रे। हा। ज्ञानेरी खदान। खदान छ। पछे करतानी कलाबाई आडे, या हमार भाई सामून 11 रुपयेरो मानधन मळो धन्यवाद। वाह। करतानी भजन करछ। हा, वाह। सतगुरु कन मोठो। हा। वाह भाई वाह, वाह, वाह। हा, हा। बोल भाई बोल। कैलास पोहार, कोण रे? हाव। कैलास पोहार देवीनगर, ओनूर सामून 21 रुपया मानधन मळो, धन्यवाद। बसंतीबाई आडे, ई मार फुफी बेटी भेन, ए मार भेने सामून 11 रुपया मानधन मळो, धन्यवाद। जे भाभी लागी वन भाभी क्यों नी भ्या, मार फुफी बेटी भेन छनी। अब ना तो मार दोई वडी फसरो छ, तम लागो छो भाई मासीर बेटा। हाव। अन ऊ मार फुफीर बेटी भेन। भेन। अब तम केवडी जुताय तो हानू थोडी जमाव दामू भिया। हा, हा। करतानी भजन करता। वाह। दुकान मोटो। वाह, वाह। बोल भाई बोल। ओ मानवेर भडा 16 तरे साधा। वाह, वाह। एक ठिकाणे बांधा। बांधा। मन सुरतेन वतन जाणो छ। हा। पछ? वाह रे वाह। संत महात्मान केले केना के। हा। अरे यार, माई 16 सांदा छ राम। सांदा छ, सांदा छ। पछ? हा, वाह। पछ एर विचार करेर छ। वाह। आपण भजन तो कई दनेती बोल रे छा। हा, कई सालेती बोल रे छा, दनेती कोनी। विचारच कोनी कर रे। हा, हा। आपण कुकर बोल रे छा। कुकर चाल। भजनेरो आपण स्पष्टीकरण। हा। स्वतः करी छा। वाह। कोण कच भजन? भजन। करीन करी जर समजती वे। तो भजन। तो भजन। नी तो 52 किलोर वजन। नी तो 22 किलोर वजन। 52 किलोर महाराज, 22 किलोर। 52 किलोर वजन। हा, वा। बस करतानी भजन कच। वाह। सतगुरु कन मोटो। वाह भाई वाह। बोला। हा, वा। हा, हा। कवी वासुदेव भोळा केरो एक साकी। वाह, वाह। पछ भडा जीवणेर माई थार काई रेगो। काई रेगो बाकी। मन सुरथेन वथन चाणो छ। हा। ओथ ज्ञानेरी खदान। खदान छ। बस करतानी भजन कच। वा, वा। सतगुरु कन मोटो बंधान छ, ओ कन एक खदान छ। कन मोटो बंधान छ, ओ कन एक खदान छ। हो, हो, हो। सेवा भाया रे गुरु सारू जाना को काया रे। एक टाइम। बोल सद्गुरुनाथ महाराज महाराज की जय।